वो सब तो ठीक हे, लेकिन एक्टर मन बर खाना कोन बनाही? तोर बाई नहीं बनाही जी? अच्छा हाँ, सुबह के नाश्ता के लिए दोनों मिलके 100 किलो पोहा के व्यवस्था कर दूँ। अउ पोहा के पैसा तोर ददा दिही? फिलहाल वो सब जुगाड़े के जिम्मेदारी तुंहर। वो सब तो ठीक हे, पर हमन ला का मिलही? बबा देखो, तुमन पिक्चर में रहू, त पिक्चर चलना ही चलना हे। अच्छा। पिक्चर चलही, मतलब पैसा आना ही आना हे, ताकि तुंहर पैसा रख लूँ जी। अउ पिक्चर कोनो फ्लॉप होगे त? अरे भाई, पिक्चर ह फ्लॉप मत होवय कहिके आप मन ला लेवत हन। अइसे? तुम दोनों कोई ये पिक्चर में आ जाहू, त कोई माई का लाल ये पिक्चर ला हिट होय से रोक नहीं सके। अइसे? ताजी।